अरे माई रे माई, बड़ी दुखाता पिराता रे माई। लगता जान चल जाई रे माई। का भइल हो? का दिक्कत बा? नंबर लगावे के बा। 400 रुपया लागी। अच्छा ठीक बा। फीस जमा कर दा, नंबर आई त बुला ले हम, ठीक बा? अच्छा ठीक बा। म्यूजिक बाय सरफराज नवादा। सुन रे सखी हम दिलवा के बा, तोरा से कहे में हम बानी शर्मा। सुन रे सखी हम दिलवा के बा, तोरा से कहे में हम बानी शर्मा। दर्द कहरता कमरिया, कबन सुई लगबले बा। सखी डकटरवा भीतरी घुसा के आला से भाला कइले बा। सखी डकटरवा भीतरी घुसा के आला से भाला कइले बा। हमरा बुला के पास हो, पूछे लागल हमसे बात हो। बोला न बबुनी कैसे भइल बा, तोहरा दर्द एक दफात हो। हमरा बुला के पास हो, पूछे लागल हमसे बात हो। बोला न बबुनी कैसे भइल बा, तोहरा दर्द एक दफात हो। हम बनी घबराइला जे कुछ न बताई, हम बनी घबराइला जे कुछ न बताई। दर्द हम ताजा कोइले बा, सखी डकटरवा भीतरी घुसा के आला से भाला कइले बा। सखी डकटरवा भीतरी घुसा के आला से भाला कइले बा। सौ रुपया नतिया ले ले बाफी सरे, कमर के नीचे दिला मॉल हम घिसरे। हमरा के कहेला के डालब नु सही, दूर खातिर रहुआ यही जेन रही। 400 रुपया नतिया ले ले बाफी सरे, कमर के नीचे दिला मॉल हम घिसरे। हमरा के कहेला के डालब नु सही, दूर खातिर रहुआ यही जेन रही। जबन कहलस हम कनी हम भी होश होई गइनी, जबन कहलस हम कनी हम भी होश होई गइनी। सागर जवानी मोर झबले बा, सखी डकटरवा भीतरी घुसा के आला से भाला कइले बा। सखी डकटरवा भीतरी घुसा के आला से भाला कइले बा।